ओम शांति। आज बाबांकर 6 मई 2026 प्रातः मुरली। बाबा कहउछंती मिठे बच्चे, जेते बेले तुमे माने संपूर्ण पवित्र होई जीव सेते बेले ही बाबा तुमर समर्पण स्वीकार करिवे। तेणु तुमे माने निजर हृदय को पचार जे मु केते पवित्र होईछि। जेते बेले तुमे माने संपूर्ण पवित्र होई जीव सेते बेले ही बाबा तुमर समर्पण स्वीकार करिवे। तेणु तुमे माने निजर हृदय को पचार जे मु केते पवित्र होईछि। प्रश्न, तुमे पिला माने वर्तमान खुशी खुशी रे बाबांको ऊपर समर्पण हेउछ काहिंकी? तुमे पिला माने वर्तमान खुशी खुशी रे बाबांको ऊपर समर्पण हेउछ काहिंकी? उत्तर, काहिंकी ना तुमे माने जानिछ एबे जदि आमे बाबांको ऊपर समर्पण होई जीवो तेबे बाबा 21 जन्म पाई आम ऊपर समर्पण होई जिवे। तुम मानकु एकथा मध्य जणा अछि जे एबे एही अविनाशी रुद्र ज्ञान यज्ञ रे समस्त मनुष्य मात्रंकु स्वाहा हेबाकु ही पड़िब। सेथि पाई तुमे माने पूर्वरु ही खुशी खुशी रे निजर शरीर मन धन सबु किछि स्वाहा करी सफल करी देउछ। गीत मुखुड़ा देखले प्राणी। ओम शांति। शिव भगवान उवाच, निश्चित निजर पिला मानक पाई ही ज्ञान शिखाउछंती बा श्रीमत देउछंती। हे पिला माने बा हे प्राणी माने, शरीररु प्राण बाहरी जाई थाए बा आत्मा बाहरी जाई थाए, एहा गोटिए कथा। हे प्राणी अथवा हे पिला माने, तुमे देखिल जे तुम जीवन रे केते पाप थिला एवं केते पुण्य थिला। हिसाब तो बतेई देइछि। तुम जीवन रे अधा कल्प पुण्य आउ अधा कल्प पाप होई थाए। पुण्यर संपत्ति बाबांक ठारू मिलुछि जहांकु राम बोली कुहा जाउछि। राम निराकारंकु कुहा जाउछि, सीतापति रामंकु नुहे। तेबे एबे तुमे पिला माने जेउ माने कि ब्रह्मा मुख वंशावली ब्राह्मण होइछ, तुम मानकर बुद्धि रे एही कथा एबे आसी गलाणी जे निश्चित भावरे अधा कल्प आमे पुण्य आत्मा ही थिलु, पुण्य अधा कल्प पापात्मा होई जाइछु। एबे पुण्य आत्मा हेबार अछि। मु केते पुण्य आत्मा होइछि एही कथा प्रत्येक निजर हृदय को पचारंतु। पापात्मारु पुण्यात्मा किपरि हेब ताहा मध्य बाबा बुझाई देइछंती। यज्ञ तप आदि करिबा द्वारा तुमे पुण्यात्मा होई परिब नाही। ताहा हेला भक्ति मार्ग, ताहा द्वारा केही भी मनुष्य पुण्यात्मा होई नथंती। एबे तुमे पिला माने जानुछ आमे पुण्यात्मा हेबाकु जाउछु। आसुरी मतरे चाली पापात्मा होई जिबा द्वारा सीढ़ी तळकु खसी खसी आसिले केते समय आमे पुण्यात्मा हेउछु बा सुखर संपत्ति नेउछु एही कथा काहाकु भी जणा नाही। सेही बाबांकु तो सब मनुष्य स्मरण करूछंती, तांको ही परम पिता परमात्मा कहुछंती। ब्रह्मा विष्णु शंकरंकु परमात्मा कुहाजिब नाही। आउ काहाकु भी परमात्मा कुहा जाई परिब नाही। जदियो वर्तमान तुमे प्रजापिता ब्रह्मा कहुछ, किंतु प्रजापितांकु केबे भक्ति मार्ग रे स्मरण करू नाहंती। जहा भी हेले समस्ते निजर निराकार बाबांकु ही स्मरण करूछंती। हे ईश्वर पिता, हे भगवान, अक्षर ही मुखरु बाहरी थाए, सेही जन को ही स्मरण करूछंती। मनुष्य निजकु गॉड फादर बा ईश्वर पिता कही परिब नाही। ब्रह्मा विष्णु शंकर मध्य निजकु गॉड फादर कही परिबे नाही। सेमानकर शारीरिक नाम तो रही ना, केवल जणे मात्र ईश्वर पिता ही अछंती जहांकर निजर शरीर नाही। भक्ति मार्ग रे मध्य शिवंकर बहुत पूजा करूछंती। एबे तुमे पिला माने जानिछ शिव बाबा एही शरीर द्वारा आम मानक सहित कथावार्ता करूछंती।
हे ପିଲାମାନେ, କେତେ ସ୍ନେହର ସହିତ କହୁଛନ୍ତି ଏବଂ ବୁଝୁଛନ୍ତି ଯେ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କର ପତିତ ପାବନ ସଦ୍ଗତି ଦାତା ଅଟେ। ମନୁଷ୍ୟମାନେ ବାବାଙ୍କର ମହିମା କରୁଛନ୍ତି ନା, କିନ୍ତୁ ସେମାନଙ୍କୁ ଏକଥା ଜଣା ନାହିଁ ଯେ ସିଏ 5000 ବର୍ଷ ପରେ ଆସୁଛନ୍ତି। ନିଶ୍ଚୟ ଯେତେବେଳେ କଳି ଯୁଗର ଶେଷ ସମୟ ହେବ, ସେତେବେଳେ ତ ଆସିବେ। ଯେହେତୁ ଏବେ କଳି ଯୁଗର ଶେଷ ସମୟ, ତେଣୁ ନିଶ୍ଚିତ ଏବେ ହିଁ ଆସିଛନ୍ତି। ତୁମମାନଙ୍କୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ପଢ଼ାଉ ନାହାନ୍ତି, ତୁମକୁ ଏବେ ଶ୍ରୀମତ ମିଳୁଛି। ଶ୍ରୀମତ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ମତ ନୁହେଁ, ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ଆତ୍ମା ମଧ୍ୟ ଶ୍ରୀମତ ଦ୍ୱାରା ଦେବତା ହୋଇଥିଲେ। ପୁଣି 84 ଜନ୍ମ ନେଇ ଏବେ ତୁମେମାନେ ସଭିଏଁ ଆସୁରୀ ମତର ଅଧୀନ ହୋଇଯାଇଛ। ବାବା କହୁଛନ୍ତି, ମୁଁ ସେତେବେଳେ ଆସୁଛି ଯେତେବେଳେ ତୁମର 84 ଜନ୍ମର ଚକ୍ର ଶେଷ ହେଉଛି। ତୁମେ ଯେଉଁମାନେ ଆରମ୍ଭରୁ ଆସିଥିଲ, ଏବେ ଜୀର୍ଣ୍ଣ ଶୀର୍ଣ୍ଣ ଅବସ୍ଥାରେ ଅଛ। ବୃକ୍ଷଟି ଯଦି ପୁରୁଣା ଜୀର୍ଣ୍ଣ ଶୀର୍ଣ୍ଣ ହୋଇଯାଏ, ତେବେ ସାରା ବୃକ୍ଷ ହିଁ ସେହିଭଳି ହୋଇଯାଇଥାଏ। ବାବା ବୁଝାଉଛନ୍ତି, ତୁମେମାନେ ତମୋ ପ୍ରଧାନ ବା ପତିତ ହେବା କାରଣରୁ ସମସ୍ତେ ତମୋ ପ୍ରଧାନ ହୋଇଯାଇଛନ୍ତି। ଏହି ମନୁଷ୍ୟ ସୃଷ୍ଟି ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଧର୍ମର ବୃକ୍ଷ ଅଟେ। ଏହାକୁ ହିଁ ଓଲଟ ବୃକ୍ଷ କୁହାଯାଏ। ଏହାର ମଞ୍ଜି ଶିବ ବାବା ଉପରେ ଅଛନ୍ତି। ସେହି ମଞ୍ଜିରୁ ହିଁ ସାରା ବୃକ୍ଷ ବାହାରିଛି। ମନୁଷ୍ୟମାନେ ମଧ୍ୟ ଈଶ୍ୱର ପିତା ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ଆତ୍ମା ହିଁ କହୁଛି। ଆତ୍ମାର ନାମ ଆତ୍ମା ହିଁ ଅଟେ। ଆତ୍ମା ଯେତେବେଳେ ଶରୀରକୁ ଆସେ, ସେତେବେଳେ ଶରୀରର ନାମ ରଖାଯାଇଥାଏ। ଖେଳ ଚାଲିଥାଏ। ଆତ୍ମାମାନଙ୍କର ଦୁନିଆରେ ଖେଳ ଚାଲିନଥାଏ। ଖେଳ ହେବାର ସ୍ଥାନ ହିଁ ଏହି ଦୁନିଆ ଅଟେ। ସ୍ଥୂଳବତନ ନାଟକରେ ଆଲୋକର ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଥାଏ। ବାକି ଯେଉଁଠାରେ ଆତ୍ମାମାନେ ଥାଆନ୍ତି, ସେଠାରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଚନ୍ଦ୍ର ନଥାନ୍ତି। ସେଠାରେ ଡ୍ରାମାର ଖେଳ ହୋଇନଥାଏ। ରାତି ଦିନ ଏହିଠାରେ ହିଁ ହୋଇଥାଏ। ସୂକ୍ଷ୍ମ ବତନ ବା ମୂଳ ବତନରେ ରାତି ଦିନ ନଥାଏ। ଏହା ହିଁ କର୍ମ କ୍ଷେତ୍ର ଅଟେ। ସ୍ଥୂଳ ବତନ ଏଠାରେ ମନୁଷ୍ୟ ଭଲ କର୍ମ ମଧ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ଖରାପ କର୍ମ ମଧ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ସତ୍ୟଯୁଗ ତ୍ରେତା ଯୁଗରେ ଭଲ କର୍ମ ହୋଇଥାଏ, କାରଣ ସେଠାରେ 5 ବିକାର ରୂପୀ ରାବଣର ରାଜ୍ୟ ହିଁ ନଥାଏ। ବାବା ଆସି କର୍ମ ଅକର୍ମ ବିକର୍ମର ରହସ୍ୟ ଶୁଣାଉଛନ୍ତି। କର୍ମ ତ କରିବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବ, ଯେହେତୁ ଏହା କର୍ମକ୍ଷେତ୍ର ଅଟେ। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ମନୁଷ୍ୟ ଯେଉଁ କର୍ମ କରିଥାଏ, ତାହା ଅକର୍ମ ହୋଇଯାଇଥାଏ। ସେଠାରେ ରାବଣର ରାଜ୍ୟ ହିଁ ନାହିଁ, ତାକୁ ସ୍ୱର୍ଗ କୁହାଯାଏ। ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ୱର୍ଗ ଦୁନିଆ ନାହିଁ। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଏକମାତ୍ର ଭାରତ ହିଁ ଥିଲା। ଅନ୍ୟ କୌଣସି ଖଣ୍ଡ ବା ରାଷ୍ଟ୍ର ନଥିଲା। ବାବାଙ୍କୁ ହେଭେନଲି ଗଡ୍ ଫାଦର ବା ସ୍ୱର୍ଗୀୟ ଈଶ୍ୱର ପିତା ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ତେବେ ସେହି ପିତା ନିଶ୍ଚିତ ସ୍ୱର୍ଗ ହିଁ ରଚନା କରିବେ। ଏହି କଥା ସବୁ ରାଷ୍ଟ୍ର ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ଭାରତ ପ୍ରାଚୀନ ଦେଶ ଅଟେ। ପ୍ରଥମେ କେବଳ ଭାରତ ହିଁ ଥିଲା। ଏକଥା ଅନ୍ୟ କେହି ଜାଣିନାହାନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ତ ଗୋଟିଏ ଦେଶ ନାହିଁ ନା। ଏହା ହେଉଛି 5000 ବର୍ଷର କଥା। କହୁଛନ୍ତି ମଧ୍ୟ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର 3000 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଭାରତ ସ୍ୱର୍ଗ ଥିଲା। ରଚୟିତା ନିଶ୍ଚିତ ସୃଷ୍ଟି ରଚନା କରିବେ। ତମ ପ୍ରଧାନ ବୁଦ୍ଧି ହୋଇଥିବା କାରଣରୁ ଏତିକି କଥା ବି ବୁଝିପାରୁନାହାନ୍ତି। ଭାରତ ତ ସବୁଠାରୁ ଉଚ୍ଚ ଅଥବା ଶ୍ରେଷ୍ଠ ଖଣ୍ଡ ଅଟେ। ମନୁଷ୍ୟ ସୃଷ୍ଟିର ପ୍ରଥମ କୁଟୁମ୍ବ ବା ବଂଶ ଅଟେ। ଡ୍ରାମା ମଧ୍ୟ ଏହିଭଳି ରଚନା ହୋଇଛି। ଧନୀ ଦରିଦ୍ରକୁ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ଏହିପରି ଚାଲି ଆସିଛି। ଭକ୍ତି ମାର୍ଗରେ ମଧ୍ୟ ସାହୁକାର ବା ଧନୀ ବ୍ୟକ୍ତି ଗରିବମାନଙ୍କୁ ଦାନ କରିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏହା ତ ହେଲା ପତିତ ଦୁନିଆ। ତେଣୁ ଯିଏ ବି ଦାନ ପୁଣ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ପତିତ ହିଁ ଅଟନ୍ତି ଏବଂ ଯାହାକୁ ଦାନ କରୁଛନ୍ତି, ସିଏ ମଧ୍ୟ ପତିତ ଅଟନ୍ତି। ପତିତ ପତିତଙ୍କୁ ଦାନ କରିବେ ତ ତାର ଫଳ କ'ଣ ପାଇବେ? ଯଦିଓ ବହୁତ ଦାନ ପୁଣ୍ୟ କରି ଆସିଛନ୍ତି, ତଥାପି ତଳକୁ ଖସି ଖସି ଆସିଛନ୍ତି। ଭାରତ ଭଳି ଦାନୀ ରାଷ୍ଟ୍ର ଆଉ କୌଣସି ଦେଶ ନାହିଁ। ବର୍ତ୍ତମାନ ତୁମ ପାଖରେ ଯେଉଁ ଶରୀର ମନ ଧନ ଅଛି, ତାହା ସବୁ ତୁମେ ଏହି ଯଜ୍ଞରେ ସ୍ୱାହା କରୁଛ। ଏହାକୁ କୁହାଯାଉଛି ରାଜସ୍ୱ ଅଶ୍ୱମେଧ ଅବିନାଶୀ ଜ୍ଞାନ ଯଜ୍ଞ। ଆତ୍ମା କହୁଛି, ଯେଉଁ ପୁରୁଣା ଶରୀର ରହିଛି, ଏହାକୁ ମଧ୍ୟ ଏଠାରେ ସ୍ୱାହା କରିବାକୁ ହେବ। କାରଣ ତୁମେ ଜାଣିଛ,
सारा दुनियार मनुष्य एथिरे स्वाहा हेबाकू जाउछंती। तेणु आमे कहीं खुशी खुशी रे बाबा को ऊपर समर्पण न हेबु। आत्मा जानिछि जे मु बाबा को स्मरण करुछि। आत्मा मध्य कहि आसुछि, बाबा आपण जेबे आसीबे तेबे मु आपण को ऊपर समर्पण होई जिबी। काहेकि ना एबे आमे समर्पण हेले आपण पुणी 21 जन्म पाई समर्पण हेबे। एहा सौदागरी बा व्यवसाय अटे। आमे आपण को ऊपर समर्पण हेबा द्वारा आपण मध्य 21 थर आम ऊपर समर्पण हेउछंती। बाबा कहउछंती जे पर्यंत तुमर आत्मा पवित्र होई नाही से पर्यंत मु तुमर समर्पण को स्वीकार करिबी नाही। बाबा कहउछंती मोते केवल मने पकाओ तेबे तुमर आत्मा पवित्र होई जिवो। बाबा को भूली जिबा द्वारा तुमे केते पतित दुखी होई जाइछ। मनुष्य दुखी होई गले अन्य पाखरे शरण नहीं थाए। एबे तुमे 63 जन्म हेलाणी रावण द्वारा बहुत दुखी होई जाइछ। गोटिए सीतार कथा नुहे, जेते भी मनुष्य अछंती समस्ते सीता अटंती। रामायण रे तो कहानी लिखि देइछंती सीता को रावण शोक बाटिकारे रखिथिला। वास्तव रे सब कथा एही समयर अटे। समस्ते रावण अर्थात 5 विकार जेल रे अछंती। सेथिपाई दुखी होई डाकुछंती आमको रावण ठारू मुक्त कर। जनकर कथा नुहे, बाबा बुझाउछंती सारा दुनिया रावणर जेल रे अछि। एहा रावण राज्य अटे ना? कहउछंती ना राम राज्य दरकार। गांधीजी मध्य कहउथिले राम राज्य दरकार। सन्यासी माने केबे एपरी कहि परिबे नाही जे राम राज्य दरकार। एही कथा केवल भारतवासी ही कहि परिबे। वर्तमान आदि सनातन देवी देवता धर्म नाही, आउ सबु धर्म रूपी शाखा प्रशाखा रहिछि। जेतेबेले सत्ययुग थिला सेतेबेले एकमात्र आदि सनातन देवी देवता धर्म थिला। एबे से नाम ही बदली जाइछि। निजर धर्म को भूली अन्य धर्म रे धर्मांतरित होई चलिछंती। मुसलमान माने आसिले एवं केते हिंदू को निजर धर्म को धर्मांतरित करिदेले। ख्रिस्टियन धर्म को मध्य बहुत धर्मांतरित होई जाइछंती। सेथिपाई भारतवासींकर जनसंख्या कमी जाइछि। नचेत भारतवासींकर जनसंख्या सबुठारु अधिक हेबा उचित, किंतु एमाने अनेक धर्म को धर्मांतरित होई जाइछंती। बाबा कहउछंती तुमर एही आदि सनातन देवी देवता धर्म सबुठारु श्रेष्ठ धर्म अटे। प्रथमे सत्व प्रधान थिले, एबे सही माने परिवर्तित होई तम प्रधान होई जाइछंती। तुमे पिला माने जानुछ ज्ञानर सागर पतित पावन जहाँ को समस्ते डाकुछंती सीए ही आसी आम सम्मुखरे पाठ पढ़ाउछंती। सीए ज्ञानर सागर प्रेमर सागर अटंती। ख्रीष्टंकर एही भली महिमा कराजिब नाही। श्रीकृष्ण को ज्ञानर सागर पतित पावन कुहा जाए नाही। सागर गोटिए ही अटे। चारिपटरे सागर ही सागर बेढ़ी रहिछि। दुईटी सागर न थाए। एहा मनुष्य सृष्टि रूपी नाटक अटे। एथिरे समस्तंकर अलगा अलगा अभिनय रहिछि। बाबा कहउछंती मोर कर्तव्य समस्तंक ठारू अलगा। मु ज्ञानर सागर अटे। मोते ही तुमे डाकुछ हे पतित पावन, पुणी कहूछ मुक्तिदाता। केउथिरु मुक्त करिथांती ए कथा मध्य केही जानि नाहंती। तुमे जानिछ आमे सत्ययुग त्रेता युग रे बहुत सुखी थिलु। ताकु ही स्वर्ग कुहा जाए। एबे तो नरक होई गलाणी। सेथिपाई डाकुछंती दुखरु मुक्त करी सुख धाम को नेई चल। सन्यासी माने केबे हेले कहिबे नाही जे अमुक स्वर्गवासी हेला। से माने कहिथांती निर्वाण प्राप्त हेला। विदेश रे मध्य कहिथांती लेफ्ट फॉर हेवनली अबोर्ड, अर्थात स्वर्ग को गला। भाविथांती गॉड फादर बा ईश्वर पितांको पाखकू गला। जदि हेवनली गॉड फादर कहउछंती तेबे निश्चित भावे स्वर्ग थिला, एबे नाही। तेबे नरक परे पुणी स्वर्ग आसीबा दरकार। ईश्वर पितांको एठाकू आसी स्वर्ग स्थापन करिबाकू हेबा। सूक्ष्म वतन मूल वतन रे तो स्वर्ग न थाए। तेबे निश्चित बाबा को एही ठाकू ही आसीबाकू पड़ी थाए। बाबा कहउछंती मु आसी प्रकृतिर आधार नेउछि।
मोर जन्म मनुष्य मानक भली नुहे, मु गर्भ को आसु नाही, तुमे समस्ते गर्भ को आसुछ। सत्य जुगरे गर्भ महल होई थाए, कारण सेठारे कौनसी विकर्म न थाए। जहा पाई दंड भोग करिबाकु पड़िबो सेथि पाई ताकु गर्भ महल कुहा जाए। एठारे आत्मा विकर्म करि थाए, जहार दंड भोग करिबाकु पड़ि थाए, सेथि पाई एहाकु गर्भ जेल कुहा जाए। एठारे रावण राज्य रे मनुष्य पाप करि चलिछंती, एहा पापात्मा मानकर ही दुनिया, ताहा हेउछि पुण्यात्मा मानकर दुनिया। सेथि पाई स्वर्ग कुहा जाए। अश्वत्थ पत्र उपरे श्रीकृष्ण भासी भासी आसीथिले, एहीपरि श्रीकृष्णकर महिमा करिथांती। सत्य जुगरे गर्भ मध्यरे दुख अनुभव होई न थाए। बाबा कर्म अकर्म विकर्मर गति विषय रे बुझाउछंती, जहार पुणी गीता शास्त्र रचना करा जाइछि, किंतु सेथिरे शिव भगवान वाच परिवर्ते श्रीकृष्ण का नाम लेखि देइछंती। एबे तुमे माने जानुछ जे आमे बेहद्र बाबांक ठारू बेहद सुखर संपत्ति नेउछु। एबे भारत रावण द्वारा श्रापित होई जाइछि, सेथिपाई दुर्गति होई जाइछि। एही बड़ अभिशाप मध्य ड्रामा रे निर्धार्य रहिछि। बाबा आसी वरदान देउछंती, आयुष्मान भव, पुत्रवान भव, संपत्तिवान भव, सबु प्रकारर सुखर संपत्ति देउछंती। तुमको आसी पाठ पढ़ाउछंती, जेउ पाठ पढ़ा द्वारा तुमे देवता हेउछ। वर्तमान नुआ सृष्टिर रचना करा जाउछि। ब्रह्मा का द्वारा शिव बाबा तुमको निजर करुछंती। गायन मध्य हेउछि प्रजापिता ब्रह्मा, तुमे तांकर संतान ब्रह्मा कुमार कुमारी होइछ। जेजे बापांक ठारू पिता ब्रह्मा को माध्यम रे संपत्ति नेउछ, पूर्वरु मध्य नेइथिल, एबे पुणी बाबा आसीछंती। समस्ते बाबांकर संतान, तेबे समस्तंको बाबांक पाखकु जिबा दरकार। किंतु गायन रहिछि प्रजापिता ब्रह्मा का द्वारा मनुष्य सृष्टिर स्थापना हुए, तेणु एही ठारे अर्थात पुरुणा दुनिया रे हेबना। आत्मा संबंध रे कहंती आमे भाई भाई अटु। प्रजापिता ब्रह्माकर संतान हेबा द्वारा तुमे भाई भौणी हेउछ। वर्तमान तुमे समस्ते भाई भौणी अट। तुमे माने बाबांक ठारू संपत्ति नेइथिल, एबे मध्य बाबांक ठारू संपत्ति नेउछ। शिव बाबा कहउछंती, मोते मने पकाओ। तुम मानकु शिव बाबांकु स्मरण करिबाकु हेब। स्मरण करिबा द्वारा ही तुमे पावन हेब, आउ कौनसी उपाय नहीं। पवित्र नहेबा पर्यंत तुमे मुक्ति धाम को जाई परिबो नाही। जीवन मुक्ति धाम रे बा सत्य जुगरे प्रथमे प्रथमे आदि सनातन देवी देवता धर्म थिला, पुणी क्रमान्वय रे अन्यान्य धर्म आसिला। बाबा शेषरे आसी समस्तंकु दुखरु मुक्त करुछंती, सेथिपाई तांकु मुक्तिदाता मध्य कुहा जाउछि। बाबा कहउछंती, तुमे माने केवल मोते मने पकाओ, तेबे तुमर पाप भस्म होई जिव। डाकुछ मध्य बाबा आस आमकु पतितरु पावन कर। शिक्षकता पाठ पढ़ाउछंती, एथिरे कौनसी चरित्र बा लीला करुछंती कि? एहा मध्य पाठ पढ़ा अटे। बाबा ज्ञानर सागर ही आसी ज्ञान देउछंती। अच्छा, मीठा मीठा सिकिल दे संतान मानक प्रति माता पिता बाप दादांकर मधुर स्नेह संपन्न शुभेच्छा एवं सुप्रभात। आत्मिक पितांकर आत्मिक संतान मानकु नमस्ते। आम आत्मिक संतान मानकर आत्मिक बाप दादांकु नमस्ते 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 एवं सुप्रभात। धारणा पाई मुख्य सार प्रथम पॉइंट, कर्म अकर्म विकर्मर गति को जानी एबे आउ कौनसी विकर्म करिवार नाही। एही कर्म क्षेत्र रे कर्मधंदा करी मध्य विकार गुड़ी को त्याग करिबा ही विकर्मरु मुक्त हेबा। कर्म अकर्म विकर्मर गति को जानी एबे आउ कौनसी विकर्म करिवार नाही। एही कर्म क्षेत्र रे कर्मधंदा करी मध्य विकार गुड़ी को त्याग करिबा ही विकर्मरु मुक्त हेबा। द्वितीय पॉइंट, एभली पवित्र हेबार अछि जहाकी आमर समर्पण को बाबा स्वीकार करिनेबे। एबे पवित्र होई पवित्र दुनिया को जीवाकू हेब।
ତେଣୁ ଶରୀର ମନ ଧନକୁ ଏହି ଯଜ୍ଞରେ ସ୍ୱାହା କରି ସଫଳ କରିବାକୁ ହେବ। ଏଭଳି ପବିତ୍ର ହେବାର ଅଛି ଯାହାକି ଆମର ସମର୍ପଣକୁ ବାବା ସ୍ୱୀକାର କରିନେବେ। ଏବେ ପବିତ୍ର ହୋଇ ପବିତ୍ର ଦୁନିଆକୁ ଯିବାକୁ ହେବ। ତେଣୁ ଶରୀର ମନ ଧନକୁ ଏହି ଯଜ୍ଞରେ ସ୍ୱାହା କରି ସଫଳ କରିବାକୁ ହେବ। ବରଦାନ। ନଲେଜ ଅର୍ଥାତ୍ ଜ୍ଞାନର ଆଲୋକ ଏବଂ ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ବିଘ୍ନ ବିନାଶକ ହେଉଥିବା ମାଷ୍ଟର ନଲେଜଫୁଲ ଭବ। ନଲେଜ ଅର୍ଥାତ୍ ଜ୍ଞାନର ଆଲୋକ ଏବଂ ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ବିଘ୍ନ ବିନାଶକ ହେଉଥିବା ମାଷ୍ଟର ନଲେଜଫୁଲ ଭବ। ଭକ୍ତି ମାର୍ଗରେ ଗଣେଶଙ୍କୁ ବିଘ୍ନ ବିନାଶକ କହି ପୂଜା କରୁଛନ୍ତି। ଏଥିସହିତ ତାଙ୍କୁ ମାଷ୍ଟର ନଲେଜଫୁଲ ଅର୍ଥାତ୍ ବିଦ୍ୟାପତି ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଯେଉଁ ପିଲାମାନେ ମାଷ୍ଟର ନଲେଜଫୁଲ ହୋଇଥାନ୍ତି ସେମାନେ କେବେ ହେଲେ ବିଘ୍ନଠାରୁ ପରାସ୍ତ ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। କାହିଁକି ନା ଜ୍ଞାନକୁ ଲାଇଟ୍ ମାଇଟ୍ ଅର୍ଥାତ୍ ଆଲୋକ ଏବଂ ଶକ୍ତି କୁହାଯାଏ, ଯାହା ସାହାଯ୍ୟରେ ଲକ୍ଷ୍ୟ ସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚିବା ସହଜ ହୋଇଥାଏ। ସେହିଭଳି ଯେଉଁମାନେ ବିଘ୍ନ ବିନାଶକ ଅଟନ୍ତି ବାବାଙ୍କ ସାଥିରେ ସର୍ବଦା ଯୁଗଳ ରୂପରେ ରହି ଜ୍ଞାନକୁ ସ୍ମରଣ କରି ଚାଲିଥାନ୍ତି ସେମାନେ କେବେ ବି ବିଘ୍ନଠାରୁ ପରାସ୍ତ ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। ସ୍ଲୋଗନ। ଭିତରେ ବାହାରେ ଯାହା ବି ସବୁ ଦୋଷ ଦୁର୍ବଳତା ରହିଛି ସେଗୁଡ଼ିକୁ ଯଦି ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ଦାନ କରିଦେବ ତେବେ ତୁମର ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ଦୃଢ଼ ହୋଇଯିବ। ଭିତରେ ବାହାରେ ଯାହା ବି ସବୁ ଦୋଷ ଦୁର୍ବଳତା ରହିଛି ସେଗୁଡ଼ିକୁ ଯଦି ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ଦାନ କରିଦେବ ତେବେ ତୁମର ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ଦୃଢ଼ ହୋଇଯିବ। ଅବ୍ୟକ୍ତ ଇଶାରା। ସର୍ବଦା ଅଚଳ ଅଟଳ ଏବଂ ଏକରସ ସ୍ଥିତିର ଅନୁଭବ କର। ଏବେ ନିଜେ ଅନୁଭବୀ ହୋଇ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଅଚଳ ଅଟଳ ରହିବାର ଅନୁଭବ କରାଇବାର ସମୟ ଅଟେ। ଏବେ ଖେଳିବାର ସମୟ ସମାପ୍ତ ହେଲା। ତେଣୁ ଏବେ ସମର୍ଥ ହୋଇ ନିର୍ବଳ ଆତ୍ମାମାନଙ୍କୁ ସମର୍ଥ କରିଚାଲ। ଯଦି ତୁମ ଭିତରେ ନିର୍ବଳତାର ସଂସ୍କାର ରହିଥିବ ତେବେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ନିର୍ବଳ କରିଦେବ। ତେଣୁ ଜ୍ଞାନର ସମସ୍ତ ପଏଣ୍ଟ ଗୁଡ଼ିକର ଅନୁଭବୀ ହେବା ପାଇଁ ଏକାନ୍ତ ପ୍ରିୟ ହୁଅ। ଏକାଗ୍ରତାର ଅଭ୍ୟାସକୁ ବଢ଼ାଅ। ଆଚ୍ଛା, ଓମ୍ ଶାନ୍ତି। ଧର୍ମର ମାର୍ଗ ଦୁଇଟି, ଗୋଟେ ଜ୍ଞାନ ଗୋଟେ ଭକ୍ତି। ବାଛିବ ଆଗ କେଉଁଟି, କୁହ କୁହ ଭାବି ଚିନ୍ତି। ଜ୍ଞାନ ଅର୍ଜିବ କି ଭକତି କରିବ, ଜ୍ଞାନ ଅର୍ଜିବ କି ଭକତି କରିବ। ବାଛିବ ଆଗ କେଉଁଟି, କୁହ ଭାଇ ଭାବି ଚିନ୍ତି। ଧର୍ମର ମାର୍ଗ ଦୁଇଟି, ଗୋଟେ ଜ୍ଞାନ ଗୋଟେ ଭକ୍ତି। ଜ୍ଞାନ ଅଟେ ଦିନ ଭକ୍ତି ଅଟେ ରାତି। ଜ୍ଞାନ ଅଟେ ଦିନ ଭକ୍ତି ଅଟେ ରାତି। ବାଛିବ ଆଗ କେଉଁଟି, କୁହ କୁହ ଭାବି ଚିନ୍ତି। ଧର୍ମର ମାର୍ଗ ଦୁଇଟି, ଗୋଟେ ଜ୍ଞାନ ଗୋଟେ ଭକ୍ତି। ଜ୍ଞାନ ଅଟେ ମୁକ୍ତି ଭକ୍ତି ଅଟେ ଭ୍ରାନ୍ତି। ଜ୍ଞାନ ଅଟେ ମୁକ୍ତି ଭକ୍ତି ଅଟେ ଭ୍ରାନ୍ତି। ବାଛିବ ଆଗ କେଉଁଟି, କୁହ ଭାଇ ଭାବି ଚିନ୍ତି। ଧର୍ମର ମାର୍ଗ ଦୁଇଟି, ଗୋଟେ ଜ୍ଞାନ ଗୋଟେ ଭକ୍ତି। ଜ୍ଞାନେ ସର୍ବ ପ୍ରାପ୍ତି ଭକ୍ତିରେ ଅଳ୍ପଟି। ଜ୍ଞାନେ ସର୍ବ ପ୍ରାପ୍ତି ଭକ୍ତିରେ ଅଳ୍ପଟି। ବାଛିବ ଆଗ କେଉଁଟି, କୁହ କୁହ ଭାବି ଚିନ୍ତି। ଧର୍ମର ମାର୍ଗ ଦୁଇଟି,
गोटे ज्ञान गोटे भक्ति। ज्ञान अटे शक्ति भक्ति तर्क जुक्ति। ज्ञान अटे शक्ति भक्ति तर्क जुक्ति। बाछिब आग केउटी कुह भाई भाबी चिंती। धर्मर मार्ग दुईटी गोटे ज्ञान गोटे भक्ति। ज्ञानटी सरल भक्तिटी जटिल। ज्ञानटी सरल भक्तिटी जटिल। बाछिब आग केउटी कुह कुह भाबी चिंती। ज्ञान सत्य मार्ग भक्ति कर्म कांड। ज्ञान सत्य मार्ग भक्ति कर्म कांड। बाछिब आग केउटी कुह भाई भाबी चिंती। धर्मर मार्ग दुईटी गोटे ज्ञान गोटे भक्ति। ज्ञान सत्य पाठ भक्ति पूजा पाठ। ज्ञान सत्य पाठ भक्ति पूजा पाठ। बाछिब आग केउटी कुह कुह भाबी चिंती। द्वापरे भक्ति संग में ज्ञानटी। द्वापरे भक्ति संग में ज्ञानटी। एक मध्य नुहे अन्यटी एक परे एक आसेटी। कली रे दुर्गति संग में उन्नति। कली रे दुर्गति संग में उन्नति। आत्मा पाई ज्ञान शक्ति लभी थाए जीवन मुक्ति। आत्मा पाई ज्ञान शक्ति लभी थाए जीवन मुक्ति। धर्मर मार्ग दुईटी गोटे ज्ञान गोटे भक्ति। बाछिब आग केउटी कुह भाई भाबी चिंती। ज्ञान अर्जिब की भक्ति करिब। ज्ञान अर्जिब की भक्ति करिब। बाछिब आग केउटी कुह भाई भाबी चिंती। धर्मर मार्ग दुईटी गोटे ज्ञान गोटे भक्ति।